ಕನಕಧಾರಾ ಸ್ತೋತ್ರ ಭಗವಾನ್ ಮಹಾವಿಷ್ಣುವಿನ ಪತ್ನಿಯು ಜಗನ್ಮಾತೆ ಧನಪ್ರದೆ ಹಾಗೂ ವೈಭವದಾಯಿನಿಯೂ ಆದ ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಗಳಿಂದ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿದರೆ ನಂಬಿದ ಭಕ್ತರಿಗೆ ಸಕಲ ಐಶ್ವರ್ಯಗಳು ಲಭಿಸುವುದರಲ್ಲಿ ಸಂಶಯವಿಲ್ಲ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಆದಿಶಂಕರಾಚಾರ್ಯರ ಕಾಲದಲ್ಲಿ ನಡೆದ ಘಟನೆಯೊಂದು ಕನಕಧಾರ ಸ್ತೋತ್ರಕ್ಕೆ ಪ್ರೇರಕವಾಗಿದೆ ಶಂಕರರು ಬಾಲವಟುವಾಗಿ ಕೇರಳದ ಕಾಡಿನಲ್ಲಿ ತಾಯಿಯೊಡನೆ ಇದ್ದಾಗ ಒಮ್ಮೆ ಅವರು ಬ್ರಹ್ಮಚಾರ್ಯ ದಿನಚರಿಯಂತೆ ಭಿಕ್ಷೆಗೆ ಹೊರಟರು ಆ ವೇಳೆ ಅವರು ಬಡವರೊಬ್ಬರ ಮನೆ ಮುಂದೆ ನಿಂತು ಭವತಿ ದೇಹಿ ಎಂದಾಗ ಮನೆಯ ಗೃಹಿಣಿಗೆ ತುಂಬ ಸಂಕೋಚವಾಯಿತು ಕಾರಣ ಮನೆಯಲ್ಲಿ ಭಿಕ್ಷೆ ನೀಡಲು ಏನೂ ಇರಲಿಲ್ಲ ಪತಿಯು ಭಿಕ್ಷೆ ಬೇಡಲು ಮನೆಯಿಂದ ಹೊರಗೆ ಹೋಗಿದ್ದರು ಆದರೆ ಮನೆಯ ಮುಂದೆ ನಿಂತು ಭಿಕ್ಷೆ ಕೇಳಿದ ವಟುವನ್ನು ಇಲ್ಲ ಎಂದು ವಾಪಸ್ಸು ಕಳುಹಿಸಲು ಇಷ್ಟವಿಲ್ಲ ಆಕೆ ಮನೆಯೊಳಗೆ ಹೋಗಿ ಏನಾದರೂ ಸಿಗುವುದೋ ಎಂದು ಹುಡುಕಿದಳು ಕೊನೆಗೆ ಒಂದೆರಡು ನೆಲ್ಲಿಕಾಯಿ ಸಿಕ್ಕಿತ್ತು ಅದನ್ನೇ ತಂದು ತೇಜಸ್ವಿ ವಟುವಿಗೆ ಭಿಕ್ಷೆ ಹಾಕಿದಳು ಜ್ಞಾನಿಗಳಾದ ಶಂಕರರು ತಾಯಿ ಈ ನೆಲ್ಲಿಕಾಯಿ ಏಕೆ ಎನ್ನಲು ತನ್ನ ಮನೆಯ ದಾರಿದ್ರ್ಯವನ್ನು ಸಂಕೋಚದಿಂದಲೇ ವಿವರಿಸಿದಳು ಶಂಕರರಿಗೆ ಆಕೆಯ ಅತಿಥಿ ಸಂಸ್ಕಾರದ ಬಡತನ ಎರಡೂ ತಿಳಿದು ಆಕೆಯ ಪರವಾಗಿ ಸಿರಿದೇವಿಯಾದ ದೇವಿಯಾದ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿಯನ್ನು ಹದಿನೆಂಟು ಪದ್ಯಗಳಿಂದ ಸ್ತುತಿಸಿದರು ಶಂಕರರ ಭಕ್ತಿಗೆ ಒಳಿದ ಶ್ರೀದೇವಿಯು ಆಗ ಚಿನ್ನದ ನೆಲ್ಲಿಕಾಯಿಗಳ ಮಳೆಯನ್ನೇ ಸುರಿಸಿದಳು ಈ ಸ್ತೋತ್ರವೇ ಕನಕಧಾರ ಎಂದರೆ ಚಿನ್ನದ ಮಳೆ ತರಿಸಿರುವ ಮಹತ್ವಪೂರ್ಣ ಸ್ತೋತ್ರ ಇಂದಿಗೂ ಇದು ಧನದಾಯಕ शुभप्रदवागिदे कनकधारास्तोत्र अथ ध्यानं सरसिजनिलये सरोजहस्ते धनलतमांशुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोग्ने त्रिभुवनभूतिकरिप्रसीद मह्यम् अथ स्तोत्रम् अङ्गं हरे पुलकभूषणमाश्रयन्ती भृङ्गागनेव मुकुलाभरणन्तमालम् अङ्गीकृता किल विभूतिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धा मुहुर्विर्धदती वदने मुरारे प्रेमत्रपा प्रणिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरीव महोत्पलेय सामेश्रियं श्रियं दिशतु सागरसम्भवायाः आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दम् आनन्दकन्दमनिमेषमनङ्गतन्त्रम् आकेकरस्थितकनीनिकपक्ष्मनेत्रं भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनायाः बाह्वान्तरे मद्दुजितः क्षितकौस्तुभेया हारावली च हरिणीलमणि विभाति कामप्रधा भवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयायाः कालाम्बुदालिललललललललितोरसिकैटभारे धाराधरस्फुरति या तटिदङ्गनेव समस्त जगतां महनीयमूर्तिः भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनायाः प्राप्तं पदं प्रथमतः खलु यत्प्रभावात् माङ्गल्यभाजिमतु माथिनिमन्मथेन मय्या पतेत्तदिह मन्दरमीक्षणार्थं मन्दालसाक्षि विश्वामरेन्द्रपदविभ्रमधानदक्ष मानन्दहेतुरधिकं मधुविद्विषोऽपि मिन्दीवरोदरसहोदरमिन्दिरायाः इष्टाविशिष्टमतयोऽपि नराया दृष्टास्त्रिविष्टपपदं सुलभं लभन्ते दृष्टिः प्रहृष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृपिष्टम पुष्करविष्टरायाः दद्याद्दयानुपवनो द्रविणाम्बुधारा मस्मिन्न किञ्चन विहङ्गशिशौ विषण्णे दुष्कर्मघर्ममपनीयचिराय दूरान्नारायणाप्रणयिनि नयनाम्बुवाहः गिर्देवतेति गरुडध्वजसुन्दरीति शाकाम्बरीति शशेखरवल्लभेति सृष्टिस्तुतिप्रलयकेलिषु संस्थितायै तस्मै नमस्त्रिभुवनैकगुरुस्तरुण्यै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणाश्रयायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकणिभाननायै नमोऽस्तु दिग्धोदजन्मभूमै नमोऽस्तु सोमामृतसोदराय नमोऽस्तु नारायणवल्लभायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठकायै नमोऽस्तु भूमण्डलनायिकायै नमोऽस्तु देवादिदयापरायै नमोऽस्तु शाङ्ग्यायुधवल्लभायै नमोऽस्तु देव्यै भृगुनन्दनायै नमोऽस्तु विष्णोरुरसिस्थितायै नमोऽस्तु लक्ष्मीकमलालयायै नमोऽस्तु दामोदरवल्लभायै नमोऽस्तु कान्त्यै कमलेक्षणायै नमोऽस्तु भूत्यै भुवनप्रसूत्यै नमोऽस्तु देवादिभिरर्चितायै नमोऽस्तु नन्दात्मजवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यधानविभवानि सरोरुहाणि त्वद्वन्दनानि रुद्दुरिता हरणोद्यतानि मोमेव मातरनिशं कलयन्तु मान्ये यत्कटाक्षसमुपासनाविधिः सेवकस्य सकलार्थसम्पदः सन्तनोति वचनाङ्गमानस्ते स्वां मुरारहृदेश्वरीं भजे सरसिजनयने सरोजहस्ते धवळतमां शुकगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरिप्रसीद मह्यम् दिग्हस्तिभिः सर्वाहिनी विमलचारु विमलचारुजलाप्लुताङ्गीं प्रातर्नमामि जगतां अमृताब्धिपुत्रीं कमले कमलाक्षवल्लभे त्वां करुणापूरतरङ्गितरेपाङ्गै अवलोकया मम किञ्चनानां प्रथमं पात्रमकृतिमं दयायाः देवीप्रसीदजगदीश्वरीलोकमातः कल्याणगात्रिकमलेक्षणजीवनाथे दारिद्र्यभीतिहृदयं शरणागतम् आलोकया प्रतिदिनं सदै प्रपाङ्गैः स्तुवन्त्ये स्तुतिभिरमीभिरन्वहं त्रयीमयीं त्रिभुवनमातरं रमां गुणादिका गुरुतरभाग्यभाजिनो भवन्ति ते भुवि बुधभाविताशायाः శ్రీ జగద్గురు శంకరాచార్య విరచిత కనకధారాస్తోత్రం సంపూర్ణం